सकरन रिपोर्ट कुर्बान मरी गुजरल ॾींहुं सकरन वेझो दरगाह पीर ज़ाकरी जे रहवासी मासूम बालक शहबाज़ ब्रोही जे पुरस्कार नमूने गुम थियण खां पोइ माइटनि पारां ॿार जी ॻोल्हा करण बाद मोरो बाईपास ते हिकु होटल मां हथ आयो आहे। संदसि पुरस्कार नमूने गुम करण वारे वाक़िए में संदसि चाचे नूर हसन ब्रोही पाड़ेसरी महबूब चांडियो ऐं माशूक ओद जे मुलविस ॿुधायो पियो वञे। अग़वा में मुलविस ॼाणायलनि मां ॿिनि जवाबदारनि नूर हसन ब्रोही ऐं माशूक ओद खे गिरफ़्तार करे जवाबदारनि मथां सकरन थाणे ते अग़वा जो केस दाख़िल कयो वियो आहे। उन मौक़े ते मासूम बालक जे पीउ अब्दुल रज़ाक ब्रोही मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ॼाणायल जवाबदारनि हिकु ॾींहुं अॻु मुंहिंजे मासूम ॿारु खे अग़वा करे गुम कयो हो। ॻोल्हा बाद मोरो बाईपास ते हिकु होटल तां खेसि बाज़ियाब कराए जवाबदारनि ते सकरन थाणे ते केस दाख़िल करायो आहे ऐं हुन मुतालबो कयो त जवाबदारनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे।